धराइल बारू ननदो नहरिया में काल धराइल बारू ननदो नहरिया में उमर चढ़ल बा ठारे कहाँ चालो मजा मारे बीच बजरिया में उमर चढ़ल बा ठारे कहाँ चालो मजा मारे बीच बजरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में काल धराइल बारू ननदो नहरिया में। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो सढवारा बाजार म्यूजिक बाय विकास गौरव। तू धराइल बारू ननदो नहरिया में जब देखी तुहरा के पुनवे पनन दो रहतारू हरदम बीजी 10 गो यार से बजरिया में न दो करा देलू जाके तू इजी करा देलू जाके। जब देखी तुहरा के पुनवे पनन दो रहतारू हरदम बीजी 10 गो यार से बजरिए में न दो करा देलू जाके तू इजी बसल बारू गौवा जवारी के लइका के नजरिया में हरे बसल बारू गौवा जवारी के लइका के नजरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में काल धराइल बारू ननदो नहरिया में। गोलू विकास अभिलाष के हरदम तू राखत रहलू हो मनवा सुना चंदन पवन पे लुटा देलू छिनरो तू अपन पूरा खजाना अभिलाष के हरदम तू राखत रहलू हो मनवा चंदन पवन पे लुटा देलू ननदो तू अपन पूरा खजाना बिना टॉर्च के मिल तू तो जात रहलू रात के अनहरिया में बिना टॉर्च के मिल तू तो जात रहलू रात के अनहरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में तू धराइल बारू ननदो नहरिया में। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो सढवारा बाजार।